रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। गाँव में करा के आहाई छो जवानी ही देख पागल आहाई छो। गाँव में कर के आहाई छो जवानी ही देख पागल आहाई छो। मरद मिलल हमरे दबंग घर में मचैने छै हुरदंग। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। हमर सोइया गे। रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बख्तियारपुर। डीजे सनी बरसा डीजे सनी बरसा हमर सोइया गे। हाँ बहरा कसाई मिललौ गे सखी हमर के मरद। रतिया में देखल को अभी तक दे छो दर्द। रतिया में करो छौ कसरत एको बेर सखी नहीं दे छो फुरसत। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। गे सखी रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बख्तियारपुर। डीजे शिवा बड़सम हाँ राइटर प्रिय नंदन सजनमा छै बड़ा कसाई। जब करै छै गे सखी याद आबै छै माई। पुलप पर राजा करे छो तंग। रतिया में से जिया पकड़ो हुरदंग। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। गे सखी रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बख्तियारपुर।